राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, मैं हा बात बोलत हूँ तेन हा भाई राम और भरत भाई के जमाना से ताल्लुकात है, जो अभी के कलयुग से और वो दोनों भाई के बात है, जेला मैं आप मन ला बतात हूँ। संगवारी हो, मतलब अयोध्या के राज सिंहासन खाली रिहिस, अयोध्या के राज सिंहासन खाली रिहिस। राम के बनवास जाए के बाद पिता दशरथ के आदेश घलो रिहिस। राम के बनवास जाए के बाद पिता दशरथ के आदेश घलो रिहिस। चाहत रिहिस त भरत राजा बन सकत रिहिस, ओला कोनो रोकइया घलो नइ रिहिस। फिर भरत के मन में लालच नइ रिहिस, सोचिस कि बड़े भाई के हक मैं कइसे छीनों। भरत सोचिस कि बड़े भाई के हक मैं कइसे छीनों। अउ आज के कलयुग में देख सकथो संगवारी हो, भाई भाई मन घलो मकान, दुकान, घर, जायदाद बर, थोड़ा थोड़ा से जगह जमीन बर, मतलब इतना लड़थे, इतना लड़थे संगवारी हो कि ना कोर्ट कचहरी के भी चक्कर काटे ल पड़ जाथे। भाई भाई ला कोर्ट कचहरी के भी चक्कर काटे ला पड़ जाथे। भरत सबला इही सीख दिस, भरत भाई हा सबला इही सीख दिस कि रिश्ता नाता ले बढ़ के धन दौलत पैसा ह नइ होय संगवारी हो। रिश्ता नाता सबसे ऊपर रथे, धन दौलत कोई काम नइ आय रिश्ता नाता के जगह में। ऐसे भरत ह सबला सीख दिस संगवारी हो। धन दौलत रुपया पैसा तो तैं हजारों कमा लेबे, धन दौलत रुपया पैसा तो तैं हजारों कमा लेबे, फेर राम कस भाई नइ कमा सकस। अउ कहिथे घलो न संगवारी हो कि समय पड़े में कोई दूसर काम नइ दे, दिही तो भाई दिही। लेकिन आज के युग में ऐसे भी है कि भाई भाई के भी नइ होय, ऐसे संगवारी हो। तो ओखर सेती कहे जाथे ना, राम कस तो भाई नइ मिले, फेर बड़े भाई ला राम मान। संगवारी हो, बड़े भाई ला राम मान अउ खुद भरत बन के देख, बड़े भाई ला राम मान अउ खुद भरत बन के देख, ये जिंदगी जोन है संगवारी हो, संवर जाही अउ कोकरो घर में कोई झगड़ा वगड़ा नइ होही। लेकिन आज के युग में ऐसा नइ होय संगवारी हो। तो मोर बात ह कैसे लगिस संगवारी हो? अच्छा लगिस होही तो कमेंट करके जय श्री राम लिख दो संगवारी हो। और चैनल में नया हो तो सब्सक्राइब करो और वीडियो ला लाइक करो संगवारी हो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।